समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। वसपोल भगवान बुद्धयात सादर वन्दना यानाच्वना। थन उपस्थित सकलें श्रद्धालु उपासक उपासिकापिं, झी साक्षिण बिहार फेसबुक पेजं स्वयादियादीपिं सकलें श्रद्धालु उपासक उपासिकापिन्त थौंया दिं भिं जुइमा, मंगल जुइमा, सुख शान्तिपूर्वक जीवन न्ह्यायेमा धइगु मंगल कामना यानाच्वना। थौं 2079 साल श्रावणया 27 गते गुंपुन्हि जुयाच्वन। थौं शुक्रबार खः ला। झी थौं विशेष दिं पुन्हि दिंलय् थुथें भर्कावास दुने थुथें गुंला धर्मदेशना न्ह्याना वयाच्वंगु जुयाच्वन। झी थ्व साक्षिण बिहारय् मेमेबलय् भर्कावासबलय् भर्कावास ज्वःछि 3 महिना तक थुथें धर्मदेशना विशेष कथं न्ह्याना वयाच्वंगु झी सकसिनं स्यू जुल। आः थुगु वर्षय् चाहिँ विशेष कथं गुंला पर्वय् भन्तेपिन्त पिने च्वनादीपिं भन्ते गुरुमांपिन्त थुथें धर्मदेशना याकेगु लागि निमन्त्रण यानादीपिं झी साक्षिण बिहारय् च्वनाच्वंम्ह पी रत्न भन्ते व झी साक्षिण बिहारय् च्वंपिं भन्ते गुरुमांपिनि ग्वाहालि कथं थुगु धर्मदेशना ज्याझ्वः न्ह्याना वयाच्वंगु जुयाच्वन। झी विशेष कथं ला झी थुगु अवस्थाय् थुगु समयलय् झी चाहिँ बुँइया ज्या दक्व सिधय्काः यामुक अःपुक मला आराम यायेगु दिं, फुर्सदया दिं लिकयाः धर्मकर्म यायेगु दिं जुयाच्वन। व हे धर्मकर्म यायां झीसं चाहिँ झीपाखें दिवंगत जुयाः बिज्याये धुंकूपिं गुलि नं थःथितिपिं झीत गुण उपकार यानाः परलोक वने धुंकूपिन्त विशेष कथं लुमंकाः गुण खंकेगु दिं नं जुयाच्वन थुगु समय ला। अय्‌जुयाः झी चाहिँ थ्व असार सिधये धुंकाःया झीगु बुँइया ज्या सिधये धुंकाः फुर्सदं च्वनाः पुण्य ज्याझ्वः यानाः झीसं चाहिँ दिवंगत जुयाः बिज्याये धुंकूपिन्त लुमंकेगु दिं नं थ्व हे गुंपुन्हि जुयाच्वन। अय्‌जुयाः चाहिँ झी गुंपुन्हिबलय् ला झीसं चाहिँ विभिन्न कथं कुशल कार्य ज्याझ्वः यानाच्वनी का। ला झी चाहिँ मदयावने धुंकूपिनि नामं मत तयाः वनेगु, मदयावने धुंकूपिनि नामं ख्याः वनेगु, ला गाई जात्रा वनेगु, अनं वनाः मदयावने धुंकूपिनि नामं हे विभिन्न कथं दान प्रदान यानाः मदयावने धुंकूपिन्त परलोकय् ला सुगति लाभ जुइमा, परलोकय् छुं प्रकारया दुःख कष्ट मवयेमा, वसपोलपिनि परलोक जीवन सुथं ल्हायेमा धइगु जुन कामना कथं झीसं चाहिँ दिवंगत जुयाः बिज्याये धुंकूपिन्त विशेष कथं थ्व गुंपुन्हिबलय् गुण लुमंकाः पुण्य त्वःताः पुण्य अनुमोदन यायेगु समय नं खः। व हे जूगु कारणं झी थौं विशेष कथं धर्मदेशना नं न्यनेत थ्व साक्षिण बिहारय् धम्म हलय् उपस्थित जुयाच्वन। आः जिं मेगु थ्व गुंपुन्हि बारे यक्व ताःहाकः कनाच्वनी मखु, जितः समय ब्यूगु अनुसारं ला यक्व समय ला मरु, बाखं स्वयेबलय् समय मगाः का। ला अय्‌जुयाः चाहिँ समयत ख्याल यासें जिं चाहिँ सिधा बाखंलय् दुहां वने। ला झी चाहिँ बाखं न्यनेगु क्रमय् थौं ग्वन्हु दत बाखं न्यना वयागु? 15 दिन, 15 न्हु दत ला। थौं ठ्याक्क बच्छि वन का। झी बाखं न्यनेगु दिंया बच्छि क्वचाल, छासोलि न्हिं न्हिं थन न्यं बिज्यानाच्वंगु जुइ ला। आः बाखं न्यनेगु पाः गुलि दनि? बच्छि जक दनि। अय् जुयाः चाहिँ छसःपिनि बांलाक ध्यान बियाः बाखं न्यनेगु लागि नं अनुरोध यानाच्वना। जितः विषय बियातःगु कथं जातक बाखंलय् उल्लेख जुयाच्वंगु महाकपि जातकया विषय जितः चाहिँ वयाच्वंगु दु का। व हे कथं छसःपिन्त व हे महाकपि जातकया बाखं उल्लेख याना हये। झीसं चाहिँ विभिन्न जातक बाखंया बाखंत ला झीसं न्यना वयाच्वनागु जुल। आः छसःपिन्त थौं चाहिँ महाकपि जातकया उल्लेख जुयाच्वंगु जुन देवदत्तया विषयत कयाः भुवानशासनं कना बियातःगु। छसःपिं देवदत्त धकाः नां ला न्यनातःगु नि ला? न्यनातया? देवदत्त धाइम्ह सु, गुम्ह जुल? सु जुल देवदत्त धाइम्ह? त भगवान बुद्धया सग्य किजाया झी चाहिँ पाजुया केहेँ धकाः नं धाइ ला। अथे मिले जूम्ह किजा जूसां तबिनं, थः नाता परे जूम्ह जूसां तबिनं, वं छु याइ? भगवान बुद्धयात स्यायेत गुलि प्रयास याइ नि ला। व हे विषयत कयाः भगवान बुद्धं बाखं कना बियातःगु ला। आः छसःपिन्त सुरु याना हये। भगवान बुद्ध श्रावस्ती नगरय् जेतवनाराम विहारय् च्वना बियाच्वंगु अवस्थाय् थुगु बाखं कना बिज्याःगु देवदत्तया कारणं ला। व श्रावस्ती नगरय् छथ्वः भिक्षुपिं चाहिँ देवदत्तया विषयत कयाः चर्चा यानाः निन्दा यानाच्वंगु जुयाच्वन। व देवदत्तया नां कयाः। छाय् निन्दा यानाच्वंगु ले धकाः धाःसा चाहिँ देवदत्तं भगवान बुद्धयात ला छु जक मयाः, वं भगवान बुद्धयात स्यानाः थः बुद्ध जुइगु लागि ला विभिन्न अपराधीपिं व्यक्तिपिन्त भगवान बुद्धयात स्याका छ्वयेगु लागि छ्वया नं जिल ला, या थःम्हं हे पर्वतया च्वय् च्वनाः भगवान बुद्ध भिक्षा बिज्यानाच्वंगु अवस्थाय् तःग्वः ल्वहं क्वफुना जिल ला, विभिन्न कथं भगवान बुद्धयात विघ्न बाधा बियाः हत्या हिंसा यायेगु प्रयास यानाच्वंम्ह जुयाच्वन देवदत्त। व हे देवदत्तया ते भिक्षुपिं मुनाः चाहिँ निन्दा यानाच्वंगु जुयाच्वन। स्व, भगवान बुद्ध थें जाःम्ह व्यक्तित सारा संसारं आदर गौरव मान सम्मान तयाः पुजा याइम्ह व्यक्तित व देवदत्तं ला थः जक मखु कि मेपिन्त तक नं मनूत छ्वयाः स्यायेगु लागि, अपराध यायेगु लागि ज्याखँ यानाच्वन। उलि जक मखु कि थः हे पर्वतं ल्वहंतं कय्केगु लागि या ल्वहं क्वफुना छ्वयेगु लागि थः हे वनाः चाहिँ ल्वहं क्वफुनाः भगवान बुद्धयात स्यायेगु प्रयास यात। थज्याःम्ह भिक्षु थन झी भिक्षुतय् समूहलय् मेपिं छम्ह हे लुयाम्ह, व गनं लुयावःम्ह खः, थ्व गय् मभिंम्ह देवदत्त खः धकाः चाहिँ निन्दा यानाच्वंगु जुयाच्वन। निन्दा यानाच्वंगु क्रमय् भगवान बुद्ध नं ठ्याक्क व हे थासय् थ्यंकः बिज्याःगु जुयाच्वन। अले भगवान बुद्ध थ्यने धुंकाः, हे भिक्षुपिं, छिपिं छुकिया विषयत कयाः थन चर्चा यानाच्वंगु खः ले धयाः चाहिँ न्यंगु अवस्थाय् भिक्षुपिन्सं भगवान बुद्धयात धाल कि, भगवान शास्ता, जिमिसं थन देवदत्तया विषयत कयाः थन छलफल यानाच्वनागु खः, चर्चा यानाच्वनागु खः। छसपोलनिं जाःम्ह व्यक्तित क्लेशं मुक्त जुयाः बुद्ध जुयाः बिज्याये धुंकूम्ह व्यक्तित व देवदत्तं ला धनुर्धारीपिं छ्वया हयाः जिल ला, या मेपिं अपराधीपिं व्यक्तिपिं छ्वया हयाः जिल ला, छसपोलयात हत्या हिंसा यायेगु प्रयास यात, छसपोलयात आघात यायेगु प्रयास यात। उलि जक मखु कि छसपोल भिक्षा बिज्यानाच्वंगु अवस्थाय् व पर्वतय् क्वय् थ्यंगु अवस्थाय् व पर्वतय् च्वय् च्वनाः ल्वहंतं तक नं मला तुइका हयाः स्यायेगु प्रयास यात। थ्व गय्म्ह जक भिक्षु खः, थ्व गय्म्ह जक देवदत्त खः धकाः चाहिँ जिमिसं चाहिँ निन्दा यानाच्वनागु खः धकाः चाहिँ भगवान बुद्धयात न्यंगु अवस्थाय् भगवान बुद्धं धया बिज्यात कि, हे भिक्षुपिं, व देवदत्त धाइम्ह आः जक मखु हं ला, आः जक जितः ल्वहंतं कय्कूम्ह व देवदत्त मखु, न्हापा न्हापाया जन्मय् नं वं जितः ल्वहंतं कय्का वःगु दु धकाः चाहिँ भिक्षुपिन्त न्यंकू जुयाच्वन ला। उलि न्यंकी मात्रं भिक्षुपिं दक्वस्यां नं भगवान बुद्धयात प्रार्थना यात कि, भगवान शास्ता, न्हापा गुगु जन्मय् छसपोलयात ल्वहंतं कय्का वःगु खः, जिमित चाहिँ व अकय् विस्तृत रूपं बाखं जिमित चाहिँ उपदेश याना बिज्याहुँ धकाः चाहिँ भिक्षुपिन्सं प्रार्थना याःगु जुयाच्वन। थ्व जातक बाखं धयागु अतीतय् युक्ति जक बाखं जुइगु जुयाच्वन। ला, वर्तमानय् मखु, वर्तमानय् ला देवदत्तं भगवान बुद्धयात स्यायेगु प्रयास यानाः विभिन्न कथं आघात याःगु जुयाच्वन धकाः धाःसा अतीतय् नं विभिन्न कथं आघात याना वयातःगु दुगु जुयाच्वन। छसपोलनिसें न्हापा न्हापा गुलि 4-5 वर्ष न्ह्यः छसपोलनिसें सेरी बन्जा धाःगु फिल्म दय्कूगु, नेवाः फिल्म स्वया? स्वया ला? सुनां सुनां स्वया? अथे नं छम्ह ला कुमारत दइ नि, कुमारत निम्ह, छम्ह बोधिसत्व भिंम्ह कुमार जुयादी धाःसा मभिंम्ह कुमार ला लोभीम्ह कुमार देवदत्त जुयादी, अथे नं उथें हे दुःख बिया वयाच्वंगु जुयाच्वन ला। अकय्त न्ह्यम्ह थंसि जिं थ्व हे महाकपि जातकय् उल्लेख जुयाच्वंगु कथं न्ह्यथना हे। अले व भिक्षुपनि प्रार्थना याःगु कथं भगवान शास्तां अतीतय् युक्ति न्हापा न्हापा घटे जूगु छगू जन्मय् युक्ति घटना भगवान शास्तां आज्ञा जुयाबिज्यात। आज्ञा जूगु कथं भगवान शास्तां वाराणसी धयागु छम्ह ब्रह्मदत्तं राज्य यानाच्वंगु विषयत कयाः ला कना बिज्याःगु ला। छगू वाराणसी धयागु राज्य दुगु जुयाच्वन। अन छम्ह ब्रह्मदत्त धाइम्ह जुजुं चाहिँ राज्य यानाच्वंगु ला। व अन जुजु जुयाः चाहिँ राज्य सञ्चालन यानाच्वंगु जुयाच्वन। अले छन्हु व जुजु थः भिंपिं पासापिं नाप, थः मिलय् जूपिं, थःत तसकं पिय्‌पिं ला पासापिं ब्वनाः चाहिँ व थः राज्यं चाहिँ जंगलय्‌पाखे छकः छन्हु चाःह्यू वंगु जुयाच्वन। चाःह्यू वंवं छगू थासय् चाहिँ विश्राम याये माल धकाः चाहिँ विश्राम याःगु अवस्थाय् छगू चाहिँ खुल्ला थासय्, छगू चाहिँ फ्यतुये योग्य जूगु थासय् चाहिँ थ्यंकाः अन आराम यानाच्वंगु अवस्थाय् लिक्क नातुं छम्ह मनू अन तसकं हे मला स्वये साय्‌त घचिपुसिम्ह, तसकं ध्वगुम्ह, शरीरय् घाः जुयाः नवयाच्वंम्ह, तसकं गंसिम्ह, मला म्हय् विभिन्न कथं त्याः त्याः झीके चाहिँ म्हय् चाहिँ व ग्वारा ला ग्वारा ग्वारा थानाच्वंम्ह, स्वये घचिपुसि च्वंम्ह का। अय्‌म्ह छम्ह अन दनाच्वंगु या अन दनि नं मफयाः ग्वतलाच्वंम्ह जुयाच्वन। आ, उइ म्हय् नं कोढी जुयाच्वन, कुष्ठी रोग नं थानाच्वंम्ह जुयाच्वन ला। अले चाहिँ व जुजुं खंकाः चाहिँ जुजुया मनय् लुल कि ओहो, गय्‌म्ह मनू खः थ्व ला, थ्व गय्‌म्ह व्यक्ति खः। उइ म्हय् स्वल धकाः धाल, च्या च्या थाः ला। तुति स्वल धाःसा तुति तुइसि च्वं, ल्हाः तुइसि च्वं, ल्हाः तुति स्वयाः नं छ्यं झन हे तुइसि च्वं। म्ह स्वःसा गंसि ला, कुँइ व छ्यंगू जक हे बाकि दयाच्वं का ला। तसकं गंसि जुयाः शरीर सुके जुयाः वनाच्वंगु जुयाच्वन ला। व दनि मफयाः नयेपित्याः यानाः अन हे व थाकुकाः शरीरय् घाः जुयाः नवय्‌काः ला व दुःख जूगु कारणं चाहिँ तसकं अन भ्वपुलाः चाहिँ द्यनाच्वंम्ह जुयाच्वन। व जुजुयात मनय् तसकं खुल्दुल जुयाः जुजुं न्यं वन, हे मनू, छ गय् मनू खः? मला, यक्ष थिं जामना थिं च्वं, छ भूत प्रेत थिं नं च्वं, तर छ यक्षतय् मध्ये नं गय्‌म्ह यक्ष खः? मनूतय् मध्ये नं छ गय्‌म्ह मनू खः? स्वये साय्‌त घचिपुसि च्वं, स्वये साय्‌त ग्यानापुसि च्वं। मला, छंगु शरीर तसकं गंसि जू। मला, तसकं छंगु शरीर सुके जुयावंगु दु। छंगु छ्यनय् छ्यंनासिं कयाः मला तसकं स्वये ग्यानापुसि च्वं। छंगु म्ह नं छु वख्वाः थ्वख्वाः मरु, ख्वाः नं वख्वाः थ्वख्वाः मरु। शरीर नं बांगु तिंगु जू, आकार प्रकार हे मिले मजू छंगु। छ रोगी नं जुयाच्वन, छ कुष्ठी रोगी कोढा नं जुयाच्वन, छंगु शरीरय् घाःपाः जुयाः व घाः ध्वगिनाः ला हि व न्हि पिहां वयाः तसकं गन्ध जुयाच्वन, नवयाच्वन। छ छु कारणं थ्व दुःख सियाच्वंगु खः? मला, छ गनं वइम्ह खः, छ गन वनेत्यंम्ह खः? छ छु कारणं थन थ्यंकः वयाच्वंम्ह खः धकाः चाहिँ जुजुं न्यंगु अवस्थाय् मला व ब्राह्मण ला, इत चाहिँ ब्राह्मण धकाः सम्बोधन याइगु जुयाच्वन। अले चाहिँ व ब्राह्मण सुंक च्वनाः स्वयाच्वन। हानं व जुजुं न्यन कि छ गुगु कर्मया कारणं छ थज्याःगु दुःख भोग यानाच्वने माल ला, थज्याःगु म्ह स्याकाच्वने माल, थज्याःगु दुःखी जुयाच्वने माल, थज्याःगु नवय्‌काच्वने माल। शरीरय् अंग मिले मजुइका, शरीरय् ध्वगिका, शरीरय् व ख्वाः ध्वाखा मदय्क स्वये साय्‌त ग्यानापुसे च्वंकाच्वने माल। छं सुइत आघात याना वयातयागु दु ला? छं सुइत विश्वासघात याना वयातयागु दु ला? छं भिंपिं मनूतय्‌त दुःख बिया वयातयागु दु ला? अकय्‌पति कर्मया कारणं थुथिं छं दुःख भोग यानाच्वने माः थें च्वं। छं या न्हापाया जन्मय् छुं मभिंपति ज्या याना वयातयागु दु ला? अकय्‌पति कर्मं छं थ्व दुःख भोग यानाच्वने माः थें च्वं धकाः चाहिँ जुजुं धाःगु अवस्थाय् व ब्राह्मणं, हे जुजु, जिं मला थन्त सत्य खँ ल्हाये हं, गथे बुद्धपिन्सं सत्य नवाइ थें जिं नं सत्य नवाये हं। गथे सत्पुरुषपिन्सं सत्यवादीपिन्त प्रशंसा याइ थें जिं उथें प्रशंसा याये बहःजुइक जिं सत्य नवाये धकाः चाहिँ वं याना वइपति ज्याखँ चाहिँ जुजुइत विस्तृत रूपं कना हःगु जुयाच्वन। गुकथं कन ले धकाः धाःगु अवस्थाय् चाहिँ व चाहिँ व उथें रोगी जुइ न्ह्यः, दुःखी जुइ न्ह्यः, विभिन्न कारणं इत दुःख जुयाच्वंगु कथं व दुःखी जुइ न्ह्यः चाहिँ व चाहिँ छगू गामय् व किसान जुयाच्वन। व तसकं नं ज्या सःम्ह, तसकं नं बुँइ ज्या याइम्ह छम्ह किसान जुयाच्वन व ब्राह्मण। व किसान जूगु कथं वं चाहिँ बुँइ च्वनाः वं चाहिँ द्वः मला बुँइ चाहिँ वानाः चाहिँ ज्याखँ यानाच्वंगु जुयाच्वन। ला सा वानाः ज्या यानाच्वंगु जुयाच्वन। अले चाहिँ व सा वया सिधये धुंकाः व सातय्‌त चाहिँ व द्वहतय्‌त चाहिँ त्वःताः छ्वःगु जुयाच्वन। त्वःताः चाहिँ उइ चाहिँ अन बुँ पाले माःगु पालाः, अन घ्याँय् ल्यये माःगु घ्याँय् ल्ययाः व यानाच्वंतले व द्वहत घ्याँय् ननं ननं छगू थासं मेगु थासं, मेगु थासं मेगु थासय् वं वं छगू जंगलय् दुहां वंगु जुयाच्वन व द्वहत। व द्वहत दुहां वने धुंकाः चाहिँ व ब्राह्मणया झसंक न्ह्यलं चाल कि या झसंक याद वल कि, ओहो, जिं त्वःता छ्वयाम्ह द्वहत गन वन धकाः चाहिँ स्वःगु अवस्थाय् चाहिँ खन, उखि थुखि स्वल, गनं हे खने मन्त व द्वहत। अले व द्वह ल्यू ल्यू जंगलय् दुहां वन जुइ धकाः चाहिँ व ब्राह्मण नं जंगलय् दुहां वंगु जुयाच्वन। दुहां वं, दुहां वं, द्वहत लुया मवः। उइ चाहिँ द्वहत माले माः, द्वहत लुइका हये माः धकाः जंगलय् अत्तपत्त मदय्‌क दुहां वन। दुहां वना, दुहां ला वन, तर व चाहिँ जंगलं पिहां वये मसल हं, जंगलय् तन हं। जंगलय् तनाः व च्यान्हु झिन्हु तक ला उखि थुखि मला लँ मातु मालाः जंगलय् बिते जुल हं। च्यान्हु झिन्हु तक जंगलय् बिते जुल, नयेगु नं मरु, त्वनेगु नं मरु, व च्यान्हु झिन्हु तक नये पिच्याकाः, त्वने पिच्याकाः व तसकं थाकुकाः जंगलय् च्वनाच्वन। ला, द्वहत नं लुया मवः, नये नं पिच्याकाः च्वने माल, त्वने नं पिच्याकाः च्वने माल। ला, तसकं उइ थाकुया वल हं। ला, शरीरय् शक्ति नं मदया वल हं। ला, बल्ल तल्ल उखि थुखि यायां छम्ह ला, फल, झी भाषां धायेमाल धाःसा हलुवा बेचम्ह छम्ह लुया वल हं। ला, उइ तसकं नये पिच्याकाः च्वं, उखि थुखि छुं नयेगु ति नं मरु। बल्ल तल्ल छम्ह हलुवा बेचम्ह, हलुवा बेच सयाच्वंगु मां वं खंगु जुयाच्वन। गथे व हलुवा बेच खने मात्रं व दुरुदुं ब्वाँय् वयाः नये पिच्याःगु कारणं व हलुवा बेचं कुतुं वयाच्वंगु, हाया वयाच्वंगु ति जुन भिं कुतुं वयाः भिं लानाच्वंगु ति वं न्हापालाक वये मुंकाः निं वं हलुवा बेच प्वाः जाय्‌क नल हं। व पाके जूगु ति कुतुं वयाच्वंगु ति, व इत झन नये पिचिनाच्वंगु व पाके जूगु ति एकदम हे ह्याउँह्याउँसे च्वंगु हलुवा बेच वं नःबलय् इत चाहिँ तसकं साल हं। तसकं सानाः चाहिँ वं चाहिँ छु यात ले धकाः धाःगु अवस्थाय् चाहिँ उइत उलि नं मकना। ला, उलि नं नये मकना, इत तसकं साःगु कारणं हानं थाहां वनाः नये माल धकाः चाहिँ व सिमाय् थाहां वंगु जुयाच्वन। सिमाय् थाहां वनाः छगः नल, निगः नल, इत चाहिँ झन नये पिच्याःगु अवस्थाय्, नये पिचिनाच्वंगु टाइमय् इत व फल नःबलय् झन झन हे नये मास्ति वः, सानं साःगु कारणं। वं खाखां ननं वं चाहिँ छगू कचाय् छु तुति तःगु, व गथे पां पाला तयेगु अवस्थाय् व कुतुं वये थें वं तुति तःगु ति कचा त्वःल्ला व मनू नं व ब्राह्मण नं कुतुं वःगु जुयाच्वन। कुतुं वयाः व छगू तःगाःगु ति ला पुखुली गालय् कुतुं वन। कुतुं वनाः नं छ्यं क्वय् तुति च्वय् लानाच्वन। उइ चाहिँ थाहां वयेगु ति छुं हे आधार भरोसा मदयाच्वन। ला, तःगाः, लः नं दुकाः नं घाःपाः ला मजुल, तर थाहां वये मफयाः उइत चाहिँ अन हे थाकुयाच्वन, गालय् कुतुं काः नं। थाहां वयेत छुं आधार भरोसा नं मदयाच्वन। उइ 8 न्हु 10 न्हु तक व हे गालय् च्वनाः बिते यात। थाहां वयेपति आधार भरोसा मदयाः उइत थकाइपिं नं मन्त, जंगलय् सुं मनूत नं वनी मखु जुयाच्वन। एकदम घना जंगल नं जुयाच्वंगु कारणं चाहिँ जंगलय् वन, कुतुं नं वन, तर उइत बचय् याइपिं मन्त। व थः स्वयं थाहां वयेत नं व गालं थाहां वये नं मफयाच्वन। छाय् लः नं दुगु जुयाच्वन, अन आधार भरोसा कयाः थाहां वयेपति छुं माध्यम नं मदयाच्वंगु जुयाच्वन। उइके व शरीरय् शक्ति नं मदयाच्वंगु जुयाच्वन व ब्राह्मणीके। आः जि गुकथं बचय् जुइ ले, जितः सुनानं बचय् याः वइ ला धकाः चाहिँ उइ आश यानाः चाहिँ व गालय् च्वय् स्वयाः सुनानं बचय् याः वइ ला धकाः चाहिँ स्वयाच्वंगु जुयाच्वन। स्वयाच्वंबलय् छम्ह माकः ला, तसकं बांलाःम्ह, तसकं बल्लाःम्ह माकः छम्ह तिं छगू सिमां मेगु सिमाय् तिं तिं म्हुयाः चाहिँ व फल नः वयाच्वंम्ह माकः छम्ह अन थ्यंकः वःगु जुयाच्वन। व माकः फल नन तिं तिं म्हुयाः छगू सिमां मेगु सिमाय् तिं तिं म्हुयाः जुजुजुं व गालय् मनू कुतुं वंगु खनाच्वन व माकलं। व माकलं व मनू खनीसाथं थ्व गय् मनू खः, थ्व गालय् क्वहां वनाः थःम्हं थःत दुःख बियाच्वन, थःम्हं थःत सास्ती यानाच्वन। थ्व गु कारणं थ्व थुतिं दुःख बियाच्वं थःम्हं थःत धकाः न्यंगु अवस्थाय्, ए मनू, छ गय् मनू खः, थ्व गालय् क्वहां वनाः थाहां मवःसे थःम्हं थःत दुःख बियाच्वन, थःम्हं थःत सास्ती यानाच्वन। छ मनू मखु कि या छ मनू खः? छंगु स्वरूप जिगु न्ह्यःने प्रकट या धकाः चाहिँ माकलं धाःगु जुयाच्वन। माकलं धायेमात्रं व ब्राह्मण ल्हाः बिन्ति यानाः इत प्रार्थना यात माकःयात, हे माकः, जि थन फल नये धकाः सिमाय् थाहां वनागु खः, तर सिमा कुतुं वल। जि थन जिगु द्वहं तंगु जुयाः द्वहं मालेगु लागि जि जंगलय् वयागु खः। जि जंगलय् 8 न्हु 10 न्हु दये धुंकल। जि थन तनाच्वं, नये नं पितिनाच्वंगु कारणं जि सिमाय् ला थाहां वना, तर सिमा कचा त्वःतलाः जि थन कुतुं वल। जि थन 8 न्हु 10 न्हु नं दये धुंकल, नये पितिनाः जि तसकं थाकुयाच्वन। जिगु शरण मेगु छुं नं मदु, जिगु शरण छ हे जुयाः ब्यु, छंगु भिं जुइमा धकाः चाहिँ माकःयात प्रार्थना यात। जितः थन थकया ब्यु धकाः चाहिँ प्रार्थना यात। मेपिं सहारा कायेगु छुं नं मदु ब्राह्मणी। अन जनावर नं, मेपिं सुं हे जनावर नं मदु जुयाच्वन। व हे माकः गनं गनं फलफुल नयेगु लागि अन थ्यंकः वःगु जुयाच्वन। थ्यंकः वःगु कथं व माकःयात प्रार्थना याःगु कथं माकलं नं, ओहो, थुइत न्ह्याथनासं बचय् यायेमाः, न्ह्याथनासं थुइत थकाये माल धकाः माकलं उखेथुखे ततःघःगु ल्ह्वं माला हयाः छगः छगः यानाः व गालय् कुफत। कुफुनाः व माकलं मफु मफु हयाः कुफापति व ल्ह्वंयात मिलय् यानाः छु यात ले धकाः धाःसा चाहिँ त्वाथः दय्कल। त्वाथः दय्काः नं व मनू थाहां वये मफुगु कारणं व माकः हे क्वहां वनाः व तसकं मला नये पिचय्काः, तसकं थाकुकाः, शरीरय् गंसि जुइकाच्वंम्ह व ब्राह्मण दु, व ब्राह्मणयात धाल, हे ब्राह्मण, छं जिगु गःपतय् ज्वनाः जिगु म्हय् च्वं वा। जिं थन्त थन थकाये। जिं थन बुयाः, थन्त थन कुबियाः, जिं थन्त थ्व गालं थकाये। अय्‌जुयाः चाहिँ छ जिगु म्हय् पाछाः वा धकाः चाहिँ ब्राह्मणयात अनुरोध याःगु जुयाच्वन। ब्राह्मण न्ह्याथनासं बचय् जुइमाःगु दु, न्ह्याथनासं थन थाहां वनेमाःगु दु, न्ह्याथनासं थ्व गालं मला उद्धार जुइमाःगु दु धकाः चाहिँ व माकःया खँ न्यनाः व ब्राह्मण व माकःयापति बलय् च्वं वन। बलय् बः कयाः च्वं वन। व बलय् बः काः थें व माकलं नं इत चाहिँ व च्वने मात्रं चाहिँ व माकःयाके गुलि नं बल दु, गुलि नं थःपति शक्ति दु, व शक्ति दक्व प्रयोग यानाः, व शक्ति दक्व छ्यलाः चाहिँ व मनूयात तिंगाक म्हुयाः चाहिँ व गालं छथुं च्वय् पहाडय् छ्यंक ला तिंगाक म्हुयाः चाहिँ थत हःगु जुयाच्वन। थत हयेसाथ व मनूया चाहिँ मन यामुइच्वन, ओहो, जि ला आः ला बचय् जुइ ला, जितः ला गालं थकत माकलं, ओहो, जि ला आः ढुक्क जुल, जि ला मनय् शान्ति जुल, जि भतिचां म्वायेपति, जिगुपति चाहिँ आश वल धकाः चाहिँ व मनूया चाहिँ व ब्राह्मणया चाहिँ मन सन्तोष जुल। अले माकःया चाहिँ उखे थुखे ल्ह्वं ल्ह्यया हःगु कारणं व मनूयात मला, ल्ह्वना हःगु कारणं व माकःया चाहिँ तसकं थाकुया जूगु कारणं चाहिँ व ब्राह्मणयात धाल कि, हे ब्राह्मण, जि थन हे पलख द्यने, छं चाहिँ मेपिं मला विभिन्न थन जंगलय् जनावरत वये, धुँ, चितुवा, मला, भालुत, विभिन्न तर्गःपिं जनावरत वये, इमिसं जि द्यनाच्वंगु खन धाःसा जितः नइ, अय्‌जुयाः चाहिँ छं जितः चाहिँ रक्षा यानाः चाहिँ सुं जनावरत वल धकाः धाल धाःसा इमित ख्याना छ्व धकाः चाहिँ इमित चाहिँ अनुरोध यानाः चाहिँ व माकः अन हे पलख द्यंगु जुयाच्वन। पलख द्यनाः व न्ह्यः जक वय्‌के लात माकः। तर व मनूयाके छु बिचाः लुल ले धकाः धाःगु अवस्थाय् चाहिँ अकुशल बिचाः लुल हं, मभिंगु बिचाः उत्पन्न जुल हं, पाप बिचाः उत्पन्न जुल हं। छु बिचाः ले धकाः धाःगु अवस्थाय् चाहिँ व थःत बचय् याना हःम्ह, थःत गालं थके याना हःम्ह, थःगु ज्यान बचय् याःम्ह जुन माकः दु, व माकः थः हे न्ह्यःने द्यनाच्वंगु खंगु अवस्थाय् चाहिँ उया मनय् लुल कि, ओहो, थ्व जंगलय् च्वनीपिं गुलि नं प्राणीपिं दु, जीवजन्तुपिं दु, थुपिं दक्व ला मनूतय् आहार खः नि। ला, आहार खः नि। अय्‌जुयाः जिगु पति ज्यान बचय् यायेगु लागि, जिगु पति शरीर बल्लाकेगु लागि जिं थ्व माकःयात छाय् मस्याये ले? जिं थ्व माकःयात जिं प्राण छाय् मकाये ले? धकाः चाहिँ मभिंगु पति अकुशल चित्त उत्पन्न यात हं। वं बिचाः याः थें जिं व माकःयात स्यानाः ला नयाः ल्यूँ पति ला ज्वनाः वने फत धकाः धाल धाःसा जिं थ्व जंगल पार याये फइ। थ्व जंगलं जि पिहां वने फइ, जि सुखपूर्वक जीवन हने फइ धइगु चाहिँ वं बिचाः यानाः वं उखे थुखे ल्ह्वं माला हयाः ला ल्ह्वंतं व द्यनाच्वंम्ह माकःयात छ्यनय् नातुं कय्‌कल हं। ल्ह्वंतं ला कय्‌कल, तर व च्यान्हु 10 तक मनःसि च्वनाच्वंम्ह, मला, नये पिचिकाच्वंम्ह, त्वने पिचिकाच्वंम्ह जूगु कारणं, उया शरीरय् बल मरु कारणं, उया शरीरय् शक्ति मरु कारणं चाहिँ वं ल्ह्वंतं ला कय्‌कल, तर मुचिक्क तसकं कय्‌के मफुत, उइके शक्ति मरु कारणं। तर ल्ह्वंतं कय्‌कूगु कारणं, माकःया छ्यनय् लाःगु कारणं माकःयात घाःपाः ला जुल, हि ला वल, तर माकःया चाहिँ मेगु चाहिँ छुं नं मजू, छ्यनं चाहिँ हि चाहिँ वल। अले माकः नं द्यनाच्वंगु वाथः इथिं दनाः चाहिँ, ओहो, जितः छु जू, थ्व जितः छु याः धकाः स्वःगु अवस्थाय् ला व मनू नं ल्ह्वंतं कय्‌कूगु सिल। स्यूगु अवस्थाय् चाहिँ व मनूयात त्वःले जुयाः स्वयाच्वन। थ्व गय् मनू खः? थुइगु पति ज्यान जिं बचय् याना, थुइत गालय् क्वहां वनाच्वंगु, कुबिनाच्वंगु अवस्थाय् जिं गालं थके या, तर थुइत जिं आरक्षा यायेगु लागि जिं चाहिँ थुइत विश्वास यानाः चाहिँ जिं चाहिँ पलख द्यने लात, तर वं जितः चाहिँ आघात यात। जितः चाहिँ वं चाहिँ स्यायेगु पति प्रयास यात। छ गय् मनू खः? छ गथे जाःम्ह मनू खः? छं गुण लुमंके म्वाः ला? जिं छन्त अचुं बचय् याना, छंगु ज्यान बचय् याना, छं जितः द्यनाच्वंगु अवस्थाय् जितः हे स्यायेत छं प्रयास यात। छ गय् मनू खः? छ मनूतय् नामं कलंकम्ह मनू खः। छं विश्वासघात यात। छं थःगु मनय् चाहिँ मभिंगु पति चित्त उत्पन्न यात। पाप कर्मया पति भागीदार जुल। छं याये मत्यःगु पति ज्या यात। छंगु अय्‌नंसां भिं हे जुइमा। थःम्हं थःगु पति थ्व कर्मया पति कारणं थःम्हं थःगु पति विनाश जुइ म्वालेमा धकाः चाहिँ भिं कामना यात माकलं व ब्राह्मणया प्रति। भिं कामना यानाः हानं धाल कि माकलं, जिं छन्त मला अपाय्‌गःगु पति गालं थके याः छंगु प्राण बचय् याना। धायेमाल धाःसा छन्त छ मला यमलोकय् या परलोकय् वने धुंकूम्ह व्यक्तित जिं साला हयागु थें च्वंक जिं सीत सनाच्वंम्ह गालय् लानाच्वंम्ह मनूयात जिं चाहिँ प्राण बचय् यानाः थके याःम्ह खः। छं ला अय् प्राणघात याये मिले मजू, योग्य मजू, तर छं प्राणघात यात। छं याये मज्यूगु पति ज्या यात। छं चाहिँ तसकं विश्वासघात यात। आः जिं छन्त विश्वास याये फइ मखुत। छंगु प्रति जिगु विश्वास मन्त। अय्‌जुयाः चाहिँ जि सिमाय् कचाकचाय् छगू सिमां मेगु सिमाय् तिंगा तिंगा म्हुयाः छन्त जिं लँ क्यने। जि ल्यूल्यू वा, जिं छन्त थ्व जंगलं पार यानाबी धकाः थःत स्यायेत प्रयास याःम्ह जुन ब्राह्मण दु, व ब्राह्मणया प्रति करुणा तयाः, भिं मतिइ तयाः व माकः नं व ब्राह्मणयात चाहिँ लँ क्यं व जंगल पार यानाबिल। जंगल पार यानाबिउ साथ व माकलं धाल कि, ए मनू, छन्त जिं याये माःपति कर्तव्य पूवं का। जिं छं जंगलय् गथे तनाच्वंगु खः, जंगलय् गथे छ, मला गालय् लानाच्वंम्ह व्यक्तित थकयाः जिं चाहिँ मला थःगुपति ज्यान बचय् याना, छंगुपति ज्यान बचय् यानाबिया। आः जंगलं नं पार यानाबिया, आः थ्व जंगलं पिहां वये धुंकल। आः छ गन वने माःगु खः, थ्व लँपु ल्यूसे हुँ, छंगु गन गन्तव्य खः, अन थ्यंक हुँ, छंगु भिं जुइमा धकाः चाहिँ व माकः व हे जंगलय् लिहां वल। व माकः ला लिहां वल, तर व ब्राह्मणया मनय् चाहिँ मला तसकं चोट पुरे जुयाच्वन। माकः लिहां वयाः पुखुलिइ थःत जुन घाःपाः जूपति घाः सिलाः मला म्वः ल्हुयाः जंगलय् लिहां वन। तर व ब्राह्मणया मनय् चाहिँ तसकं दाह जुयाच्वन, तसकं असन्तोष जुयाच्वन। धात्थें जिं याये मज्यूपति ज्या याये लात। धात्थें जिं मला याये मज्यूपति ज्या याये लात। जिं धात्थें थःत बचय् याःम्ह माकःयात जिं आघात याये मज्यू खः। मित्रद्रोह याये मज्यू खः। जिं पासायात घात याये मज्यूपति जिं पासायात घात याये लात। जिगु लागि छम्ह मला देवता जुयाः वःम्ह गथे जंगलय् तनाः अन घनघोर जंगलय् गालय् कुतुं वनाः जि सी ला म्वाये ला धाये मफु अवस्थाय् छम्ह व माकः वयाः जितः बचय् याःम्ह माकःयात जिं आघात याये लात, मित्रद्रोह याये लात, विश्वासघात याये लात। जिं जीवनय् याये मज्यूपति ज्या याये लात, अकुशल चित्त जिं उत्पन्न याये लात धकाः चाहिँ उगु मनय् तसकं पश्चाताप जुयाच्वन। उगु मनय् तसकं दाह जुयाच्वन। उइत तसकं मि पू थें शरीरय् पुनाः चाहिँ व छटपटी जुयाच्वन। याये ला मज्यू खः नि, थःत हे जंगलं बचय् यानाः जुन गालय् कुतुं वनाच्वंगु अवस्थाय् व माकलं जक इत उद्धार मयाःगु जूसा व अवश्य नं सी हे सी। तर अय्‌नंसां व माकलं बचय् याना हल। व गुण मखंगु कारणं, व धर्मचित्त उत्पन्न मजूगु कारणं चाहिँ वं चाहिँ थःगुपति ज्यान जक बचय् याये स्वयाः, मला थःगुपति व्यक्तिगत जक स्वार्थ स्वयाः चाहिँ व माकःयात स्यायेपति ज्या यानाः चाहिँ मभिंपति ज्या याये लात। वं मित्रद्रोहया पाप कर्म, अकुशल चित्त उत्पन्न याये लात। व हे जूगु कारणं उइ चाहिँ न्ह्याथाय् वंसां चाहिँ उइ चाहिँ दुःख सियाच्वनेमाल। ल, व हे पश्चाताप यायां, व हे दुःख स्यूस्यूं, व हे थः मनय् न्ह्याबलें नं व मि दनदन च्याः थें व दाह जुयाः उइ चाहिँ बिस्तार बिस्तार बिस्तारं शरीरय् छु जुया वयाच्वन ले धकाः धाःसा चाहिँ शरीरय् व ख्वाः थुखाः मदय्‌क ख्वाः स्यना वयाच्वन। झी भूत प्रेत धकाः धाइ नि, भूत प्रेत थें ग्यानापुसे च्वंक शरीर जुया वयाच्वन, म्ह हे चाचाः तुला वयाच्वन, म्हय् च्याः च्याः थाया, मला, थाया वयाच्वन। उइ म्ह स्वःसा जनावर थें, ला, पशु थें च्वंक शरीर जुया वयाच्वन। ला, उइ म्हय्, मला, व लः फति फति लात, गफाय् फति फति लात, अपाय् गगः हे व घाः तःघाः जुया वइ जुयाच्वन। अले व हे घाः नवयाः उइ लः त्वने मास्ति वल धकाः धाःसां नं लः त्वने प्रयास याये अवस्थाय्, व पुखुलिइ वने अवस्थाय्, उइ चाहिँ लः त्वनेत सने अवस्थाय् चाहिँ उइ निंतिं व पुखुलिइ लः न्हि व हिज जुयाब्यू जुयाच्वन। ला? व न्हि व हि जुयाब्यूगु कारणं चाहिँ उइ चाहिँ लः हे त्वने मखं। उइ एकदम नये पिचिकाः, त्वने पिचिकाः चाहिँ थाकुया च्वने माल। ला? वं चाहिँ थःगु जीवनय् याये मज्यूपति विभिन्न बांमलाःपति कर्म याःगु कारणं चाहिँ इत चाहिँ न्हय्‌दँ तक, 7 वर्ष तक उथें दुःख सियाः चाहिँ वं चाहिँ जीवन हनाच्वने माल। 7 वर्ष तक वं चाहिँ नये नं मखंक, त्वने नं मखंक, मला, शरीरय् घाःपाः जुइकाः, शरीरय् दुःख जुइकाः, शरीर घचपिस च्वंकाः, सुनानं मयय्‌काः च्वने माल। ला, छगू गामं मेगु गामय् वने अवस्थाय् व गामय् च्वंपिं मिसा मिजंतय्‌सं तक नं इत छु धाइ ले धकाः धाः अवस्थाय् चाहिँ, हे ब्राह्मण, छ थन च्वने मते। छ थनं याकनं ब्वाँय् हुँ। छ याकनं थ्व थासय् त्वःताः याकनं पिहां हुँ धकाः चाहिँ इत चाहिँ हुँ, हुँ धकाः चाहिँ कथिं जिल्ला, ल्हातं जिल्ला दयाः पिछ्याइ जुयाच्वन। छाय् धकाः धाःसा चाहिँ वया शरीर तसकं गन्ध या नवयाच्वंगु या तसकं ध्वगियाच्वंगु जुयाच्वन, तसकं नवयाच्वंगु कारणं ला। वया म्हय् ला शरीर स्वल धकाः धाःसा तसकं गंसि जुयावनाच्वंम्ह, तसकं मला सुके जुयावनाच्वंगु ला, शरीर नं एकदम बांगोतिंगो, आकार प्रकार हे मरु, मला ख्वाः स्वःसा तसकं ग्यानापुसे च्वं ला। वया म्हय् स्वल धकाः धाःसा छ्यंगू व कुँइ जक हे खने दु हं। तसकं ग्यानापुसे च्वं स्वयेबलय्। ला छसपोलपिं गुलें गुलें व लिं फ्वना नइपिं, गुलें गुलें नये मखंपिं ला खं जुइ, स्वयेसां नं गय् ग्यानापुसे च्वं, भूतप्रेत थें जुइ हं इपिं। ला व ब्राह्मण नं व यानावःपति व मभिंपति कर्मया कारणं चाहिँ व हे जन्मय् वं चाहिँ 7 वर्ष तक उकथं चाहिँ जीवन बिते यानाच्वने माल हं। ला छगू गामय् वन धाःसा गामय् च्वंपिं तक नं व गामय् मतःसित चाहिँ पिछ्वया हइगु, दुःख बिया हइगु, नकी मखु, त्वंकी मखु, अले पिने लः दुपति त्वनेगु इच्छा याःसां तबि नं व न्हिव हित जुया बिइगु। अय् जुयाः चाहिँ वं चाहिँ तसकं दुःख सियाच्वन, तसकं पश्चाताप जुयाच्वन। अले चाहिँ जुजुयात धाल कि, हे जुजु, जिं याये मज्यूपति ज्या थुकथं जिं चाहिँ याना वयागु कारणं चाहिँ जितः चाहिँ 7 वर्ष दत ला, 7 वर्ष तक जिं चाहिँ थुकथं, 7 दँ तक जिं थुकथं चाहिँ दुःख सिया वयाच्वना। अय् जुयाः चाहिँ जितः गनं हे गामय् मतःगु जुयाः, गनं नगरय् मतःगु जुयाः जि चाहिँ थुगु थासय् वयाः, थुगु जंगलय् वयाः, थुगु च्वने योग्य जूगु थासय् च्वं वयाच्वनागु खः धकाः चाहिँ जुजुयात अन जंगलय् नापलाःगु अवस्थाय् जुजुं न्यंगु कथं चाहिँ व ब्राह्मणं जुन थःत जूपति घटना, जुन थःम्हं यानावइपति मभिंपति ज्या दु, व विस्तृत रूपं व जुजुयात कंगु जुयाच्वन। अले हानं जुजुयात धाल कि, हे जुजु, जिं थन गुलि नं उपस्थित जुयाच्वंपिं दु, इमित जिं अनुरोध याये हं, जिं प्रार्थना याये हं। छु धकाः ले धकाः धाःसा चाहिँ जिं गथे मित्रद्रोह यानावयागु दु, जिं गथे मित्रपिन्त, जितः विश्वास याःपिन्त जिं विश्वासघात यानावयातयागु दु, जितः चाहिँ जिगु प्राण बचय् याःपिन्त जिं चाहिँ आघात यानावयातयागु दु, जितः बचय् यायेगु लागि जिगुप्रति करुणा तःपिन्त जिं चाहिँ स्यायेगु प्रयास यानावयातयागु दु। ला, उ कारणं चाहिँ जिं थुलिमछि दुःख भोग यानाच्वने माल, थुलिमछि दुःख सियाच्वने माल। व हे दुःख जिं सी माःगु कारणं जिं छु धाये ले धकाः धाःसा चाहिँ थन उपस्थित जूपिं व्यक्तिपिन्सं नं गुबलें नं थःत विश्वास याःपिं विश्वासयोग्य पासापिन्त गुबलें नं विश्वासघात याये मते हं। थःत प्राण बचय् याःपिं जुन व्यक्तिपिनि प्रति चाहिँ गुबलें नं आघात याये मते हं, गुबलें नं हिंसा यायेगु ज्या याये मते हं। ला, थुलि थःत उद्धार याःपिन्त, थःत मैत्री करुणा तःपिन्त गुबलें नं मभिंपति चित्त उत्पन्न यानाः चाहिँ व्यवहार याये मते हं। ला, जिं ला मभिंपति ज्या यानाः, जिं ला अकुशल चित्त उत्पन्न यानाः, जिं याये मज्यूपति ज्या आघात यानाः, विश्वासघात यानाः वयाः जिं थुलिमछि दुःख भोग याये माल। अय् थन च्वंपिं गुलि नं उपस्थित जूपिं थन दु, छिपिन्सं नं थः पासापिन्त, थःत उपकार याःपिन्त, थःत मैत्री करुणा तःपिन्त, ला, पुज्यवान व्यक्तिपिन्त गुबलें नं विश्वासघात याये मते, मित्रद्रोही याये मते, अकुशल चित्त उत्पन्न याये मते, थः व्यक्तिगत स्वार्थय् लानाः चाहिँ मेपिन्त दुःख बी मते धकाः चाहिँ प्रार्थना यात। हानं धाल कि थ्व जिं यानावयागु कारणं जिं चाहिँ थुलि दुःख जक मखु कि जि सी धुंकाः जि नरकय् तक नं वने यःचिनि। उलि तक थ्व मित्रद्रोही ला आघात यानागुपति कर्म तःधं, तसकं तःधं, तसकं तःधंगुपति दुःख भोग याये मालीचिनि हं। ला जुजुयात कनाच्वंगु का, थःम्हं यानागुपति घटना। व हे कं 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 अन हे ला व जुजुयात वयागुपति घटना कने जक सिधः अन हे जमिन फाते जुयाः, ला, कने जक सिधः अन हे जमिन फाते जुयाः व ब्राह्मण व रोगी जुयाच्वंम्ह, तसकं नवय्काच्वंम्ह, तसकं वख्वाः थ्वखाः मरुम्ह, शरीर आकार प्रकार मिले मजूम्ह, कोढी जुयाच्वंम्ह व ब्राह्मण अन हे कुतुं वनाः अवीचि नरकय् लाः वन। अवीचि नरकय् लाः वन, जुन व जमिन भासे जुयाः कुतुं जक वने माःम्ह व अन न्यनाच्वंम्ह व ब्रह्मदत्त जुजु अन लिहां वनाः नगरय् थः राज्यलय् लिहां वन। अले राज्यलय् लिहां वने धुंकाः अन जुजुं नं अन च्वंपिं प्रजापिन्त, अन च्वंपिं जनतापिन्त धाल कि थज्याःम्ह व्यक्ति नापलाः खः, थज्याः थज्याः कथं जुल धकाः चाहिँ अन च्वंपिन्त चाहिँ छगू चाहिँ मभिंपति ज्यायापाखें चाहिँ प्रेरणा बीपति ति वं चाहिँ अन व ब्राह्मणं कंपति उपमा अन बाखं न्यंकाबिल। उकथं अन गथे व ब्राह्मण दु ला, ब्राह्मणयात वं यानावःपति बांमलाःपति कर्म, वं आघात यानावःगु कथं व गथे व नरकय्, अवीचि महानरकय् कुतुं वं थें, व चाहिँ कुतुं खंकाः चाहिँ भगवान बुद्धं चाहिँ भिक्षुपिन्त धाल कि, उबलय् गुम्ह व ब्राह्मण दु, गुम्ह व माकःयात कय्कूम्ह ब्राह्मण दु, व ब्राह्मण धाइम्ह सु ले धकाः धाःसा चाहिँ देवदत्त जुयाच्वन। व देवदत्त जुयाच्वन व ब्राह्मण। अले व बजय् याःम्ह, तसकं बल्लाःम्ह, तसकं दया करुणा दुम्ह माकः चाहिँ जि हे खः धकाः चाहिँ भिक्षुपिन्त चाहिँ न्यंकू जुयाच्वन। ला, व चाहिँ छगू जन्मय् जूपति घटना जुयाच्वन। ला, अय्‌जुयाः व देवदत्तं जितः चाहिँ आः जक ल्वहंत कय्कू मखु कि न्हापा माकः जुयाः जि जन्म जुयाच्वंगु अवस्थाय् जुन व तसकं थाकुकाः, तसकं मला नये पिछिकाः, तसकं त्वने पिछिकाः, तसकं थः हे प्राण हे त्याग जुइतिं जुयाच्वंगु अवस्थाय्, व सीत सनाच्वंगु अवस्थाय्, गालय् कुतुं वनाच्वंगु अवस्थाय् जिं बचय् याना, अच्वं इति उयुपति जि चाहिँ मला उपकार याना, जि चाहिँ मैत्री करुणा तयाः उयु ज्यान बचय् याना, गालं थकयाः अच्वं बांलाःपति ज्या याना तक नं जितः चाहिँ उबलय् नं जितः ल्वहंतं कय्कूगु खः। जितः उबलय् नं आघात याःगु खः। अय्‌जुयाः चाहिँ थ्व जन्मय् जक मला जितः चाहिँ पहाडं ल्वहंतं क्वफुनाः चाहिँ जिगु ज्यान कायेपति ज्या याःगु मखु कि, जितः चाहिँ न्हापाया जन्मय् नं थुगु कथं ल्वहंतं कय्काः चाहिँ जिगुपति चाहिँ आघात याःगु दु, विश्वासघात याःगु दु, प्राण कायेपति ज्या याःगु दु। अय्‌जुयाः चाहिँ झीसं चाहिँ थःगु जीवनय् थःत याःपिं, थःत मैत्री करुणा तःपिं प्राणीपिन्त गुबलें नं आघात याये मज्यू जुयाच्वन। गुबलें नं मित्रद्रोही याये मज्यू जुयाच्वन। ला, मित्रद्रोही धइ तसकं तःधंपति पाप जुयाच्वनी जुयाच्वन। तसकं मभिंपति ज्या जुइ जुयाच्वन। छाय् ले धकाः धाःसा झीपति तसकं मैत्री करुणा तयाः ज्या याइपिन्त विश्वासघात याये धइ तसकं पाप या अकुशल अकय्‌पति कर्म, तसकं बांमलाःपति कर्म भोगे याये माली जुयाच्वन। ब्राह्मणं ला छम्ह थःत उपकार याःम्ह माकः अकय् माथि नं बोधिसत्व खः। अय्‌जुयाः चाहिँ वं तसकं बांमलाःपति कर्म दय्‌के लाःगु कारणं म्वानाच्वंगु अवस्थाय् नं वं चाहिँ थः शरीर व ख्वाः थ्वकाः मदय्‌क घाः जुइकाः मला शरीरय् चाहिँ एकदम नवय्‌का च्वनेमाल। शरीर बांगुतिंगु जुइका च्वनेमाल, नये पिचिका च्वनेमाल, त्वने पिचिका च्वनेमाल, मनूतय्‌सं छिछि धुरधुर याका च्वनेमाल कर्म। ला, अय्‌जुया अय्‌पति कर्म झी नं भोगे याये मयः, अय्‌पति कर्म झी नं भोगे याये म्वालेमा जू धयु जूसा झीसं नं थःगु जीवनय् ला, थःत उपकार याःपिं, बांलाःपिं, भिंपिं पासापिन्त गुबलें नं विश्वासघात याये मज्यू जुयाच्वन। ला, थःगु मनय् गुबलें नं अकुशल चित्त, मभिंपति मला चित्त उत्पन्न याये मज्यू जुयाच्वन। अय्‌जुया चाहिँ झीसं चाहिँ थुथें बिहारय् बिज्यानाः पुण्य कार्य याः वयाच्वनागु धयु छु ले धकाः धाःसा चाहिँ झीसं नं थःगुपति मनय् चाहिँ धर्मचित्त उत्पन्न यानाः थःत ग्वाहालि याःपिं पासाभाइपिन्त नं फुकथं थःम्हं नं प्रत्युपकार ग्वाहालि यानाः चाहिँ थःगुपति जीवनय् नं सुख शान्ति वृद्धि याये, थःत ग्वाहालि याःपिं थः मित्रपिन्त, पासाभाइपिन्त नं, धर्मप्रेमीपिन्त नं ग्वाहालि यानाः चाहिँ जीवनय् सुखपूर्वक जीवन हनी धयु चाहिँ छगू चाहिँ भिंपति चेतना वृद्धि यायेगु लागि, थःगुपति मनय् चाहिँ धर्मचित्त उत्पन्न यायेगु लागि चाहिँ झीसं चाहिँ थुथें इलय् ब्यलय् धर्म श्रवण याये माःगु जुयाच्वन। थौं नं अय्‌जुया चाहिँ गुणधर्मति उपलक्ष्य कयाः छसपोलपिं थुथें बिहारय् बिज्यानाः धर्मदेशना न्यं बिज्यानाच्वन। थुथें हे छसपोलपिं मनय् नं धर्मचित्त उत्पन्न यानाः थःत विश्वास याःपिं, थःत चाहिँ मैत्री करुणा तःपिं पासाभाइपिन्त, धर्मप्रेमीपिन्त चाहिँ, धर्ममित्रपिन्त चाहिँ गुबलें नं आघात मयासें थःगु जीवनय् नं सुख शान्ति वृद्धि यानाः दानमय पुण्य, शीलमय पुण्य, भावनामय कुशल पुण्य सञ्चय यानाः पासाभाइपिन्त नं थुथें पुण्य कार्य यायेपति धर्मकर्मय् चाहिँ लगे यानाः पासाभाइपिनिगु जीवन नं सुख शान्तिपूर्वक जीवन हने फय्केगु लागि थःगु जीवनय् नं यक्व यक्व मला गुण वृद्धि यानावने फयेमा धयु कामना कथं थौंयापति धर्मदेशना थन हे क्वचाय्काच्वना। सकसिगु भिं मंगल कामना च्वना।